देवानंद महाराज की जय। ननेणु माई जगदंबा तारो रूप छ। वा भाई वा। आखी माई भवानी तारो रूप छ। ओ नेणु माई जगदंबा तारो रूप छ। हे आखी माई भवानी तारो रूप छ। ओ सारी जगेरी जगत जननी। वा भाई वा। याडी महिषासुर मर्दनी नेणु माई भवानी तारो रूप छ। हे आखी माई भवानी तारो रूप छ। ए सेवालालेन भगती दीनी। वा भाई वा। ओरे सोबत शक्ती दीनी नेणु माई भवानी तारो रूप छ। हे आखी माई अंबिका तारो रूप छ। ए राजा शिवाजीन तू साथ दीनी। वा भाई वा। गड किलो ओन जिता दीनी नेणु माई भवानी तारो रूप छ। हे आखी माई भरोसण तारो रूप छ। ओ करताणी। हा, हा। याडी जगदंबा देवीरे नामेरू नामस्मरण किदे। हा। कहा? हो। तो बंजारा समाजेर ई संस्कृती। आराध्य दैवत। हा, हा। सेवादास महाराज ओर भक्ती किदो। भक्ती किदो, वा, वा। सेवादास महाराजेन हा, हा। थाळी नगारा याडी जगदंबा देवी उपलब्ध कर दिनी। हो। जना कंती मार गोरमाटीन भजन कळो। कळो, वा, वा, वा। करताणी। हा, हा। याडी जगदंबान विनंती किदे। हा। की याडी। हा। सेवादास महाराजेर कार्य पार किदी। वा, वा, वा। राजा शिवाजीन गड किल्लो जिता दिनी। वा, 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 वा। अवडा मोठे मोठे काम किदी। हा, तो एक तारो बालक। हा, हा। हलकोसो तारे नामेर विचार व्यक्त कररोच। हो, तो ई कार्य पार पाडवा तू छे याडी कला। तू छी। वा, वा। करण। हा, हा। विष्णु। हो। भजनेरे पुठे लार। हा, हा। एक शास्त्रेर सुद्धा आधार छ। जरूर। वो नियमिती करताणी। हा, हा। बेलो लमलो गवरी रे अन रे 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 बेलो। ओ बेलो नमले गवरी। अन वा भाई ओ बेलो। ए विधान प्रुती दे दर माना, उभो तू चरणे कालेरा। बाबा। रे, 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 पेलो। बोल रे, बोल पेलो। ए कला गुणेरो छी रे दाता, तारे हातेम सारी सत्ता। अन रे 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 पेलो। अन वा भाई ओ। ए तू सुख करता, तू दुख हरता। आहो। कवि गायकेरो पालन हरतारा। अन रे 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 पेलो। अन वा भाई ओ। ए गुरु देवानंद जोड गो हात। वा भाई वा। भजनेन चावत साधेरा। अन रे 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 पेलो। अन बोल रे बोल। शास्त्रेर नेमे प्रमाण। हा। गणेश गणपती। काम लागू दे सुती महादेव पार्वती कच। 33 कोटी ब्रह्मांडेरो नायक जे कजको गणपती। गणपती छ, वा। याडी बापेर लाडक वाया। हा, हा। ऋषी मुनी। हो। सुद्धा वोर नामे शिवाय याद करत। आंग याद करेनी। वा, वा। करतानी। हा। मंडळी, वो गणपतीन विनंती किदे। हा, हा। आणि गणपतीन विनंती व्हेरे नंतर। हो। सर्वप्रथम मारो आणि मारे मंडळीरो हा, हा। परिचय तो म गायवाळो लालसिंग महाराज दापुरा, मुक्काम पोस्ट दापुरा, तालुका मांजोरा, जिल्हा वाशिम। आणि केनी बी जर मारो प्रोग्राम आवडतो व्हिय आणि वन कार्यक्रम जर चावतो व्हिय तो मारो मोबाईल नंबर 8262883543, 8262883543 ये नंबरे पर तम कनाई बी कॉल करो आणि संपर्क करो। कती बी चाव वोत तमेन मारो कार्यक्रम मळ जाय। आणि मारे सोबत गाय वजायवाळा जे लोक छ, मारो भजनी मंडळ जे छ, स्वर्गवासी देवानंदजी महाराज येरो जुनो मंडळ, वोच मंडळे माईर शे सदस्य। सर्वप्रथम हमारो मोटो भाई रामरावजी महाराज, देवीरो पुजारी, वु सुद्धा थाळी वजायेन साथ देरोच। वोच बरोबर पुन्हा मारो मोटो भाई करमचंद भाऊ पवार, जे वेळेस तरुण आणि वय र वोर, वो वेळेस अतरा उत्कृष्ट गायो। अन आज बी वोर अवडी तयारी छ की देह जावो अथवा रावो, पांडुरंग दृढ भावो, गातू गातू जरी मर जायू, तरी भजनेर बाजू कोनी जाऊ। ऊ सुद्धा ये वयर माई मन साथ देरोच। ओज बरोबर म जुने भजनेर कॅसेटेर माई केमेलो छू। मारे सोबत दी नायक छ अन दोई नायका बडे तडफदारीती करतानी झील करेच, विष्णू नाईक आणि विजय नाईक। ओज बरोबर देवानंद महाराजेरो भतीजो अशोक राठोड, हल्ली मुक्काम कारंजा, ऊ सुद्धा तन मन धने कंती भजने साथ देरोच। ओज बरोबर राजू राठोड, मारो भाणजो, पेली कॅसेटेर माई केमेलो छू, श्रावण काही काम करिय करतानी। डग्गा जरी वजारोच, तरी बी अति उत्कृष्ट डग्गा वजारोच। ओज बरोबर हमारो हलको भाई दत्ताजी महाराज, निरंकारी सदस्य, ऊ सुद्धा थोडे दनार माई भजनेरे कौल वटामेलोच। आध्यात्मिक असे विषय पर आचे भजन गाव वजावच। आणि ओज बरोबर आजेरो कार्यक्रम घडान जे लायवाळ, कार्यक्रम घडान लायवाळ जे लोक छ, हमारे जगदंबा देवी मंदिर दापुरा ये कमेटीर अध्यक्ष, उपाध्यक्ष, हा, रोहिदास भाऊ पवार अध्यक्ष, गोरख भाऊ पवार उपाध्यक्ष, ओज बरोबर हमारो पोतो दिनेश राठोड, ओज बरोबर हमारो नामदेव भाऊ पवार, ओज बरोबर विष्णु राठोड, ओज बरोबर हमारो पंडित जाधव, ओज बरोबर हमार मंदिरेर हलको पुजारी पुंडलिक पवार, तन मन धने कंती भगवानेर सेवा करच। ओज बरोबर मारो भाणजो गाडी चालक, अते लोक लहान कुचायवाळो कलू राठोड, ऊई बी नायकच। तो शे मंडळेर मन सहकार मळरोच आणि वो सहकार देर बद्दल म वोनूर आभार व्यक्त करूचू आणि आंगेर कार्यक्रमेन सुरुवात करूचू मंडळी। अंग पज मन कोनी कळो रे, देव भगतेरो पाडो दिवाळो रे। अंग पज मन कोनी कळो रे, देव भगतेरो पाडो दिवाळो रे। ओ, अंग पज मन कोनी कळो रे, देव भगतेरो पाडो दिवाळो रे। हा, हा, हा। सॉरी। बोलतू बोलतू नजर चूक वेगी। मारो हलको भाई रूपराव चव्हाण, ऊ सुद्धा बडे तन मन धने कंती भजनेन सहकार कररोच, वोन बी धन्यवाद दूचू आणि शेरो आभार व्यक्त करूचू। अंग पज मन कोनी कळो रे, देव भगतेरो पाडो। पद केली कोनी कळो रे. ओ दामा पंथेर गोदाम लुटन, काळम वेटो गोर गरीबेन, ओरो संकट कुकर. अग पद मन कोनी कळो रे. ए मीराबाई शुद्ध बुद्ध हरन, आखी विचल पिंदी रे जेरेन. पुन्हा कुणाच बचाये वाळो रे. अग पद मन कोनी. ओ प्रल्हादेरो लागो कोनी मेळ. पाप तेल रे कढई मातळ. पुन्हा कुणाच तराये वाळो रे. अग पद मन कोनी. ओ काका गोरिया खुंदरो तो गारा. गारा माई खुंदो ओरो छोरा. पुन्हा कुणाच बचाये वाळो रे. अग पद केली कोनी. आंग पाच मन कोनी कळो देव. हा, देव भक्तेरो काढो दिवाळो. विष्णु. हा, हा. भजन काई केरोच? हो. भगवान जते लगू भक्तेर परीक्षा लेनी. हो, वते लगू भगवान. करताणी चालू विषय पर पुन्हा तिसरी क चौथी फेरीम छको. मारो हलको भाई रूपराव प्रभु चव्हाण, एरे सामुती 51 रुपया देणगी मळी, धन्यवाद दूचू, आपणो शोरो अभिनंदन करताणी आंग विषय सामू वळूचू. कारण आंग पाच मन कोनी कळो देव भक्तेरो काढो दिवाळो. शार्कटेर माई लेरच. हा, हा. कारण हा, तो आंग पाच मन कोनी कळो देव भक्तेरो. भगवान भक्तेर जते लगू परीक्षा भक्त उतरेनी. हा, वते तो वन. वते लगू भगवान भक्तेर परिपूर्ण परीक्षा लच. हा, जरूर. जनाच कनेरो मान लच. मान लच, वा, वा. करताणी हा, हा. चालू विषय पर मारो पोतो दिनेश राठोड, ओरे सामुती 101 रुपया आणि नामदेव राठोड, वा, वा. ओरोज वडील, हा, हा. ओरे सामुती सुद्धा 101 रुपया देणगी मळी. वा, वा. धन्यवाद दूचू, आपलो शोरो अभिनंदन करूचू. येन कच र पुत्र रे. हा. पुत्र येन कच. शाबास. नी तर पुत्र बकमच. बकम सूत्रच गेली. बकमच सूत गेली ती. असो, ठीक छ. हो. वोच प्रमाणे चालू विषय पर. वा, वा, वा. मारो भांजो गणेश गोविंदा हा. राठोड. वा. आणि मारो भेनोई गोविंदा राठोड, ए दोई मा बेटवा सामुती 51 रुपया देणगी मळी. धन्यवाद दूचू. ओज बरोबर हमारे भजनी मंडळेरो अध्यक्ष आणि कमिटीरो बी अध्यक्ष रोहिदासजी पवार, येरे सामुती सुद्धा 101 रुपया देणगी मळी. धन्यवाद दूचू. ओज बरोबर देखेस हमारो गोरख भाऊ पवार, येरे सामुती सुद्धा 101 रुपया देणगी मळी. ओन सुद्धा धन्यवाद दूचू. वोज बरोबर चालू विषय पर हमारो भेनोई देवी सिंगजी नाईक, नाईक नगरेरो, येरे सामुती सुद्धा 101 रुपया देणगी मळी. धन्यवाद दूचू, आपलो शोरो अभिनंदन करताणी आग विषय सामू वळेरच. कारण बापू लिदो लिदो अवतार. ओ भीमा नायक भिकारा. जगत हा. खरोखर वेगो अवतार. ए हे भाया लिदो लिदो अवतार. ओ भीमा नायक भिकारा. जगदंबा लागी दारे दारा माया करे सारा. खरोखर वेगो अवतार. गोरूरो बनो सरदार. ठाकर देशपुर। भाया लीधो लीधो अवतारा, ओ भीमा नायक तारा, जगदंबा लीधी तारे भग। करो कर वेगो अवतारे। आदि माया शक्ति। हा। जगद्गुरु सेवादास महाराजे। हा, हा। से कार्यप्रणाली पार करेरे बाद। हो। शेवटी निर्णय लीधी। लीधी, लीधी। सेवकेन वाया करा दू। हा, हा। एक दन कन बसारताणी। हो। याडी बापून केरीच। हा, समजान केरीच। ए भाया। हा। एक शेवटेर वात जर मानले तो 20। हा, हा। तो कलागो बेटा तार जीवेर उधार वेजाय। उधार वेजाय कलागो। अब काई कच न काई नाही। हा, हा। कलागो काई वात छ? हो। बेटा, वाया करल करन केरीच। वा, वा। याडी? हा। वाया? करल केरी। वाया? हा, हा। तो कलागो हा। हा। सण सांभळ मारी आदि माया। वा भाई वा। गोरा गोरा मन कच भाया। बोलो, बोलो। म तो केरो बण जाऊ वर। भाया लीधो लीधो अवतारा। ओ भीमा नायक रे तारा। जगदंबा लागी तारे धारा, वाया तारे सारा। करो कर वेगो अवतारे। ओ, याडी बाल गोपाल किडी मुंगी। हा, हा। कोर गोर। हो। से मार शरणेम आवच। हा, हा। से वेन भाया कच। भाया, भाया कच। से वेन मन बापू कच। हो। केर बेटी पराऊ? वा, वा। केर सारू मन वेतडू बणावची कलागो। हा, हा। ई वात म कदाचित मानेवाळो छेनी। छेनी, छेनी। जना। हा। याडी जगदंबा देवी। हा। हो गो सेती रे बेटा परी लाऊं। वा भाई वा। होती तारो रे वाया लगाऊं। बोलो, बोलो। बँड बाजा लगाऊं जोरदार। भाया लीधो लीधो अवतारा। ओ भीमा नायक रे तारा। जगदंबा लागी तारे धारा, वाया तारे सारा। करो कर वेगो अवतारे, गोरू रो बणो। बेटा, काळजी का कररोच? हा, हा। अरे, पृथ्वी परीर चालेनी। हो। मानवे माईर चालेनी। हा, हा। तो कलागो ठीक छ। स्वर्गेन जाताणी। हा। परी लावचू। लावचू, लावचू। बेटा, तरी तारो वाया लगाऊच। वाया, हा। जना बापू। हा, हा। जगदंबा देवीन उत्तर देरोच। देरोच। ए याडी। हा। परी चायेनी, तारी विजळी चायेनी। वा भाई वा। तारी वात मन पसंद छेनी। बोलो, बोलो। भगती रो मारो सणगार। भाया लीधो लीधो अवतारा। ओ भीमा नायक रे तारा। जगदंबा लागी तारे धारा, वाया तारे सारा। करो कर वेगो अवतारे। याडी परी? हा? परी कोनी। हा, हा। विजळी जरी लाती 20। हो। तरी मन ई वात पसंद छेनी। पसंद छेनी कलागो। का? हा। तो मारो सणगार भक्तीरो छ। छे, हा। मारो भक्तीरो सणगार। हो। मन शेवट लेजायेर छ। लेजायेर छ, वा, वा। विष्णु। हा। जगदंबा याडीन भाया मानो कोनी। कोनी मानो। जना याडी निर्णय लीधी। हो, आछो निर्णय लेलदी रे। बेटा, मार वात मानरो कोनची। हा, हा। मारे उचेर भरारोची। हा, ठीक छ कलागो। ठीक छ कलागो। वा, वा। पण हा। ये वातेर म न्याय आणि नसाब करलेवाळ छु। वा, वा, वा। अन नसाबेन तोन आणू लागच। वा, वा। जना। हा। भीमा नायकेरो नंदलाल नसाबेन जारो रा। हो। याडी धर्मीरो गोपाल जोरागेन जारो रा। ओहो, भीमा नायकेरो सेवालाल नसाबेन जारो रा। ओ धर्मीरो गोपाल जारो रा। ओ सणलय याडी तुम्हारी वातेन। वा भाई वा। आपा बदुती मा आऊचू बोलन। बोलो, बोलो। देवीती बोलो रे हालो हाल। भीमा नायकेरो गोपाल रागे। ओ याडी। हा, हा। नसाबेर वात केन केरीची? केन केरीची कला? तू जतकी सोत आऊचू पण वाया करेवाळो छेनी। छेनी कला की। मन थोडा वेळे सारू वेळ द। हा, हा। मारे भाईती। हा। म बोलन आऊचू। वा, वा। अन वोनून संदेश देन आवचू। हा, हा। की म देवीरे सोबत जारोचू करताणी। वा, वा। कारण हा। भीमा नायकेरो नंदलाल याडी धरमीरो। आपा बदून केरो समजान। वा भाई वा। याडीरे सोबत जाऊन साबेन। दोई भाई रिजो रे लाल बाल। याडी धरमीरो। दोई भाईन कन बेसार लिदो। हा, हा। अन कन बेसारन केरोच। केरोच, वा। ए हापा। हा। ए वधू। हो। याडी जगदंबा देवी। वा। मन स्वर्गेन चाल केरीच। हा, हा। वो तो नसाब हेवाळोच। वा। अन वो नसाबेर माई म जारोच। जारोच। पण हो। देखो, हा। मार जे ई प्रेत छ, हा। मारी जे कुडी छ, हो। ई तमारे कन मेल जाऊचू। मेल जाऊचू, वा। येन लिंबेर पालेर माई, हा, हा। रकाडो। हो। आणि जते लगू म होटो आवनी, हा, वोते लगू याडी जगदंबा देवी नामेर भजन करते रो। करते रीजो कला। पण, हा, एक बात सांभळो कलागो। वा, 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 वा। सेन मालम वेगो तो चालिय। हो। पण जन्मेवाळे याडीन मालम मत मालम मत करजो कलागो। जन्मेवाळे मातान मालम मत करजो। वा, वा। आणि जास्त वेळ कोनी, 3 दनेर माई म होटो फरन आवचू। आऊ। कोई वातेर चिंता करो मत। वा, वा, वा। हनु केताणी। हा, हा। केरो बाबालाल। हा, हा। याडी जगदंबान। अरे वो। हापा बदूती आवगो बोलन, चाल याडी तयारी करन। अरे वो। सोरगेन निजावानी भगवान रे, भगवान रे, मारो राम। नसाबेन निचालोनी भगवान रे, भगवान रे, आजो सेवा लाओ। ए, केरो बाबालाल। आहा। याडी जगदंबान। वारे। हापा बदूती आवगो बोलन, याडी से तयारी करन। वारे बठे। आवा सोरगेन चाले भगवान रे, भगवान रे, मारो राम। आवा नसाबेन जारो भगवान रे, भगवान रे, आजो सेवा लाओ। ए, एक लारी एक। हा, हा। चले जा रे दोई। अरे वा। चालतू चालतू प्रभु विचार कररो मनेर मने माई। अरे वा। न्याय केना न माळानी भगवान रे, भगवान रे, मारो राम। न्याय केना न माळिया भगवान रे, भगवान रे, आजो सेवा लाओ। हो, एके लारी एक चले जा रे। हा, हा। देवी आणि भाया। हा। परंतु हो। जातू जातू मनेर माई माळा जपरो। जपरो, जपरो। वरिष्ठ मनक्यार सोबत न्याय करेन जर गे तो न्याय केन मळच की केतू आई। केतू आईन, केतू आईन। कलागो जगदंबाच। हा। येर सोबत झगडो चालरोच मारो। हो। आंग जान न्याय मळच काई न काई। न काई कलागो। वात तो कलागो मनेर माई छेनी। छेनी, छेनी। जना चालतू चालतू। हा, हा। विचार करतू करतू। हो। जाताणीन पुजगे रामसभारे माई। आहा। देखताणी से देवी देवता विचार कररे मनेर मने माई। वारे भाई। आता कसे न आयेनी भगवान रे, भगवान रे, मारो राम। याडी कुकर आईनी भगवान रे, भगवान रे, आजो सेवा लाओ। ओ, जान पुजगे, जान हुबे रेगे। हा, हा। स्वर्गेर से देवी देवता। हा। रामेर सभार माई। हा। देखताणी विचार करलिदे, मुंडे पर हात मेले लगे। मामा। ए याडी। हो। ए भवानी। हा। जग निर्माण करेवाळ तू आदि माया शक्ती। शक्ती छी। जगेर पालनहर्ता, किडी मुंगीन बचायवाळ। हो। सेन मारेवाळ, तारेवाळ तू। तू छी। अन आत कशेन चली आरीची कलागो। काई काम? हा। जना याडी जगदंबा देवी। हा। घणी घणी मनाई म सेवालालेन। आहा। कोनी मानो प्रभु मारी वातेन। अरे वा। येरो लिखान दे कोनी भगवान रे, भगवान रे, मारो। दे कोनी भगवान रे, भगवान रे, आजो सेवालाल। हो, घणी मनाई के लागो येन। हा, हा। वाया कर, वाया कर, वाया कर। हा। मानेर तयारी छेनी। छेनी, छेनी। शेवटी, हा, तमारे कन लाई के लागो। हा। येरो, हो। छटी आणि ब्रह्मेरो काई लेख छ। हा, ई देखे सारू लाई के लागो। ई देखलो। हा। अन हमारो न्याय विजावच के लागो। विजावच के लागो, वा। कर रे मने रे मने मा। आहा। विचार एक एक। आहा। वलता ताणी देख रे छटी ब्रह्मारो कशेक छ जोको लेख। अरे वा। येना जोडा जा छेनी भगवान रे, भगवान रे, मारो राम। येना जोडा जा छेनी भगवान रे, भगवान रे, आजो सेवालाल। हो, देख रे पान वलता वलता देखे देखे। हा, हा। अन याडी समोर कुकरन का करता हे विचारेम पडगे, पण केणू लागच। केणू लागच, वा। याडी? हा। ओरो काही चुकरो कोनी। हा, हा। ओर अजिबात चुकीर छेनी। कोनी, छेनी चुकी। ओरे भागेर माई के लागो त छटी ब्रह्मेर लेखेम जोडा छेनी तो काही वाया करी। वा, वा, वा। याडी जगदंबा देवी। हा, वो तो हारगी रे। नर्वस वेगी। हो। नाराज वेगी। नाराज वेगी बाबा। अन बापून कच सेवा। हा। चाल अब जावा। जावा का लागो। निकळे। हो। राज दरबारेर रामसभार बार। हा, हा। बार निकळताणी। वा। जगद्गुरु सेवादास महाराजे बद्दल याडीर मनेम शंका कुशंका तयार वेगी। वा, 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 वा। जना आई जगदंबा भायान काई केरी। वा भाई वा। बोलताणी आऊ बेटा भेन अत मारी। बोलो, बोलो। घर जायरी करा तयारी रे बाबा भारी हाल। मारो सेवा रे लाल, तारे सारू दूर रे। ओ, आई जगदंबा बापून काई केरी। वा भाई वा। बोलताणी आऊ बेटा भेन अत मारी। बोलो, बोलो। घर जायरी करा तयारी रे भायो। मारो हीरा रे लाल, तारे सारू दूर रे। बोलो। ए, चली आई देवी रूप बदलान। वा भाई वा। संभेळीरो रूप याडी कीधी धारण। बोलो, बोलो। घर आताणी चाडी केरी रे भायो भारी। मारो हीरा रे लाल। असो भुनाई। हा, हा। बेटा, हा। गणधनेर माई आई चुक लागो। हा। पुन्हा आता आईन मळेनी। मळेनी क लागो। अत मार हालक भेन छ। हा। अन हालक भेनेती बोलताणी मन लगे जाई क लागो। बात आऊचू। वा, वा, वा। तू अत बेस। हा, तू अतच बेस रे क लागो। भुलताप देताणी। हा, हा। हमारे बापून वत बेसार दिनी। बेसार दिनी। आणि हो। याडी जगदंबा देवी हा, हा। संभेळीरो रूप धारण करताणी हा, भेनेन भेटेन गी। पलकेर माई। हो। आताणी तांडे कन आताणी डोकरी रूप धारण कीधी। कीधी, कीधी। अन धर्मी माता। हा। मातो छोडताणी बेटी वेरी। बेटी वेरी, वा, वा। जना केरीच। हा, हा। मातो छोडताणी तू तो काई आजी बेटी। वा भाई वा। मरण पडोय तार पालेम जग जेटी। बोलो, बोलो। हालेर वेगे बेहाल रे भायो भारी। मारो सेवा शंकर लाल, तारे सारू दूर रे। ओ, ए धर्मी। हा। काई कररी छी? तोन निरोप दिने कोनी? हा, हा। तोन मालम छेनी? हा, काई मालम छेनी के लाग मन। कवडा लोक लागो। हा, हा। वेगळे वेगळे छ। हावनी। तारो छोरा तीन दने कंती हो। पालेर माई मरण पडो। आणि ई वात तोन मालम छेनी? ई वात तोन मालम छेनी? हा, हा, छेनी। ओतराज कोनी किदी विष्णु। हो। आई जगदंबा लगा दिनी कळ। वा भाई वा। माता धर्मीन दिनी घणो बळ। बोलो, बोलो। तळमळ कर रे बाबो भारी। मारो हीरा रे लाल, तारे सारू दूर रे भाव लागो। मायेर ममता घण वेगळच। वेगळच, वा, वा। आब वो विषय सामू जावा, कारण की ते ठिकाणी एक भजन छ, पण वेळ कमीच। कमीच, वा, वा। याडीर म्हणता हो, वेगळी मोठ वेगळ छ। वेगळ छ, वा, वा, वा। साडी तो लगाई। हा। पण जगजग 80-90 वर्षे डोकरीन आवडा कोई ताकद दिनी नामदेव भिया। हा, हा। सात-सात, 10-10 लोक पकड तरी आवरीन तयार छी। नकाम छी। आवरे नकाम छेनी। छेनी, छेनी रे। शेरे हातेर माई याडी उछुटी। वा भाई वा। बाबालालेन जान मार दिनी मिठी। बोलो, बोलो। आतू, आतू तू कहता रे गोरे बाळो भारी। मारो हीरा रे लाल, तारे दारू दूरा रे। हो, हात लगा दिनी जान धर्मणी याडी। वा भाई वा। तीन वेळा पाले माई कुदी ओर कुडी। बोलो, बोलो। आतू आतू होटो रे गोरे बाळो भारी। मारो हीरा रे लाल, तारे दारू दूरा रे बाळो। जना। हा। याडी जगदंबा देवीरो स्पर्श वेते के साथ। हा, हा। चालू विषय पर येन केमेलेच विष्णू। हा। कुळी पुत्र कन्या असो सात्विक। हा। तयाचा हरिख असो देवा। वा, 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 वा। अब सजनीबाई नामेती दान देवाळो कुण छ ई? पोतो। पोतो। हा। वो डोकरी नशीब आचो छ रे। डोकरी नशीब आचो। आचो छ। अरे याडीन बापेनी कोनी देख रे। केर पोती पोत केर विचार रे छ रे। हमार सजनी याडी। हा, हा। येरे सामुती 101 रुपया देणगी, ओज बरोबर। हमारो गोरख भाऊ पवार, येरे सामुती तिसरे फेरीर माई। हा, हा। अजी 101 रुपया देणगी मळी, धन्यवाद दूचू, आपणो शेरो अभिनंदन करताणी। हा। आंग विषय सामू वळूचू मंडळी। वा, वा। आई जगदंबा भायान काई केरी। वा भाई वा। बोलताणी आऊ बेटा भेन हतमारी। बोलो, बोलो। घर जायरी करा तयारी रे बाळो। मारो बामण लाल। अशे परिस्थितीर माई माता धर्मणी हातेर स्पर्श वेते की साथ। हा। जगद्गुरु सेवादास महाराजेर कुडी। हो। पालेर पालेर माई तीन वेळा वचकळी मंडळी। अन आतू आतू मारो बापू रेगो। रेगो जागे पर। सेवादास महाराजेरो। हा, हा। देहांत। रुईगडेर माई असतानी। हो। स्वर्गेर माई मारो बापू रेगो। रेगो, रेगो। रेजायेर बाद म। हा। उपस्थित से तांडेवाळे मंडळीन। हा, हा। कळगो। कळगो, कळगो। की मारो। हा। भाया, हमारो बापू। हो। रेगो। हळहळ करेच। सारी हळहळ। रोरेच। हो। दळहळ रोरोच, रोरेच। हा, गौधन सुद्धा झुर्रेच। जना विचार किदे। हा, हा। नामेती मारू तुकारी, आजोनी सेवा हरी रे मारो राम। तारे नामेती मारू तुकारी, आजोनी सेवा हरी रे मारो राम। तारे नामेती मारा तुकारी, आजोनी सेवा हरी रे मारो राम। तारे नामेती मारा तुकारी, आजोनी गिरा हरी भगवान। तारे सारू झुररेच नगरीर लोक। वा भाई वा भाई वा। रोवारेच रे तांडेर नायक। बोलो, बोलो, बोल। तू तो कत बलमो मारो हरी। हरी रे मारो राम। तारे नामेती मारू तुकारी, आजोनी सेवा हरी भगवान। ओ बाप रोवा रोवा तारी याडी। वा भाई वा भाई वा। सोडन चलो गो सेवक केवाडी। बोलो, बोलो, बोल। सुनी जागा पडीच पोवादारी, आजोनी सेवा हरी रे मारो राम। तारे नामेती मारू तुकारी, आजोनी सेवा हरी भगवान। ओ आपा झुररो झुररो भाई बंधु। प्रभु केन केन केदू। बोलो, बोलो, बोल। हम आशा कराछा पुन्हा तारी या दोन्ही सेवा हरी रे मारो राम। नामेती मारू तुकारी या दोन्ही सेवा हरी भगवान राम। ए सांड झुरारो, झुरारो तोळा घोडो। वा भाई वा, भाई वा। सेवा मारो सवार्यार रे चढो खडो। बोलो, बोलो, बोल। जिन सुनी पडी वेरी तारी या दोन्ही सेवा हरी रे मारो राम। नामेरी मारू तुकारी या दोन्ही सेवा हरी भगवान राम। हो, अशा प्रकारे याडी झुररी, बाप झुररो, भाई झुररे, धन झुररो, तोळा राम घोडो झुररो। ए प्रभु, तारे सरीको चढो खडो सवार्या मन कोनी मळ। कोनी मळ वा। धोळो धन रोरे छ। ए सेवक, तारे सरीको गवाळ्या हमन कोनी मळ। कोनी मळ, वा, वा। अशा प्रकारे सारी नगरी रोरी, सारी नगरी रोरी, झुर्री। झुर्री। परण विष्णु वेगो काई? रुईगडेर माई समाधी हुई। पच वत वात काई हुई? रुईगडे मा समाधी लीदो। रुईगडे मा समाधी लीदो। आपा बदून जतान केगो। आपा बदून जतान केगो। पोरागडे मा जागा कुतागो। पोरागडे मा जागा कुतागो। काई वेळ खोटी लायो सेवा। गोरूरो ताळमेळो करगो आय। ओ, रुईगडे मा समाधी लीदो। रुईगडे मा समाधी लीदो। आपा बदून जतान केगो। आपा बदून जतान केगो। पोरियागडे माई जागा कुतागो। पोरियागडे मा जागा कुतागो। गोरू पर वेळो लायो सेवा। गोरूरो ताळमेळो करगो आय। ओ, रुईगडेरे माई बांधे डोली। रुईगडे माई बांधे डोली। सारी वात पटल्यारी हवाली। सारी वात पटल्यारी हवाली। जानी केरे हमारी छ डोली। जानी केरे हमारी छ डोली। आपा बदू रोये लागरा सेवा। गोरू पर वेळो लायो आय। ओ, बापू केमेलो तो। हा, हा। पौरागडेर माई लाताणी मन आमली कन जागा दीदो। जागा दीदो, वा। वो नियमे प्रमाण। हो। मार बंजारा लोक, हा, हा। आपा बदू सोबतेर छे लोक। हा, हा। रुईगडेर माई बापूर डोली बांधे। हो। अन डोली बांधताणी पौरान लायेर तयारी किदे। किदे, किदे। पण, हा, ओतेर पटल्या लोक आडा आवगे। आवगे। असो संत हम हमार गामे माईती जायदानी। जायदानी कलागो। वोन जागा आताच दिया। हो। पण, हा। एवढी तो बापूर बोल र। हा, हा। आडा नाके। हो। गाव करे सो, हो। राव न करे। राव न करे, वा, वा। हापा बदू विचार करेन लगे। हा, हा। जना। हा। हापा बदू तो किदे अरजी। हापा बदू तो किदे अरजी। अरजी परिया कर बापू मरजी। अरजी परिया कर बापू मरजी। हमारी वातो हार गिरा सेवा। गोरू पर वेळो लायो आय। ओ, वात हारगी कलागो, गामेर लोक ले जाय दे। हा, हा। पण, हा, तारे सरीको एक हुशार माणस काई कच। हा, हा। ठीक छ कलागो। हा। डोली मतले जाय दो। हो। डोली बांधना के। हा। आणि ये डोलीन तम जर वटा लेते हो, हो, तो बापूर प्रेत अतज रे जाय। अतज रे जाय कला। अन तमेन न उपडी। हो। अन हमेन जर उपड जाती वे। हा, तो डोली हमार गामेन ले जावचा। तो हमार डोली हम पोरान जन ले जाय। वा, वा, वा। असे प्रकारे, हा, निर्णय होतो बोलेल दे। हा। पच। हो। पटल्या लोक। हा, हा। 5, 25, 50 लोक बापूर पूजा अर्जा करताणी। हा। लगाय डोलीन हात। हा, हा। डोली जागे परती हाली कोनी। हालेन तयार छेनी। अब कसो? हो। छेटी वेगे। हा, हा। हापा, बदू, पुरा, भाणा शे भाई वेताणी। हा। चारी भाई वेताणी। वा, वा, वा। शे चारी वरती हात लगाय। हो। डोलीन वटा लिदे। हा। अदर डोली उपरगी। हो। सेवालाल महाराज की जय। गोरूरो ताळमेळो कर गोरा। सेवा भाया। न वेळ काई खोटी लायो। ओ रुई गडेती पोरा लाये। रुई गडेती पोरा लाये। बाबालालेर चरण धोके। बाबालालेर चरण धोके। काई वेळ खोटी लायो सेवा भाया। न घडी काई खोटी लायो आये। ओ लिमत नळेरी रचे अगियारी। लिमत नळेरी रचे अगियारी। उदक पुरेरी चाल धमकारी। उदक पुरेरी चाल धमकारी। भायान जागो दिने सेवा भाया। बापून जागो दिने आये। असे प्रकारे ती जगद्गुरु सेवादास महाराजेर स्वर्गलढी। हा, हा। मंडळी, हा। म मारे समाजेर समोर दिनूच। येरे माईती जे कामी शब्द वे जको मार गुरूर आणि निकामी शब्द मार समजताणी। हाय काई रे लंगल कोई धरियो, मारे नायकेरी के दो खबरियो रा। हाय काई रे लंगल कोई धरियो, मारे नायकेरी के दो खबरियो। ओ हो, हाय काई रे लंगल कोई धरियो, मारे नायकेरी के दो खबरियो रा। हाय काई रे लंगल कोई धरियो, मारे नायकेरी के दो खबरियो रा। ओ जेरी वळख के देरो छू फिट। वाह भाई वाह। फुल पॅन्ट समीनेरो कोट। बोलो, बोलो। होळी चलन में सरळ धुवारियो, मारे नायकेरी के दो खबरियो रा। हाय काई रे लंगल कोई धरियो, मारे साहेबेरी के दो खबरियो रा। ओ, जगद्गुरु सेवादास महाराजेर स्वर्गलढीर बाद। हा, हा। ई भजन का लिदे विष्णु? हो। ई भजन का लिदे? का लिदे? आज मारे समाजेर माईती। हा, हा। स्वर्गवासी वसंतरावजी नाईक वेन चलो गो। हो। अन कु गो? हा। सेवालाल महाराज, जेतालाल महाराज। वा, वा। येनुरे वरदाने कणेती। हा। तयार वेताणी। हो। समाजेरो उद्धार करताणी। चलो गो। चलो गो। वा, वा, वा। करताणी। हा। म प्रत्येक कार्यक्रमेर माई केतो रोचू। केतो रोची, वा, वा, वा। उत्कृष्ट गायवाळ छ, आपणे पेक्षा बी आपण काई छा। हा, हा। जुने नवे अलग अलग रंगेती, अलग अलग ढंगेती बोलेवाळ कवी समाजेर माई तयार छ। छ, छ। पण प्रत्येक कवीन विनंती करू छू। हा। की जे जे स्टेज पर आपणेन चान्स मळतो हुई, हा, जत जत वेळ मळतो हुई, हा, हा। वत वत मार नायकेर नामेरो उल्लेख वेतो रही छे। जरूर रही छे। कारण। हो। हाय काई रे लंगल कोई धरियो, मार नायकेरी के दो खबरियो रा। हाय काई रे लंगल कोई धरियो, मार नायकेरी के दो खबरियो रा। ओ, जेरी वळख के देरो छू फिट। वाह भाई वाह। फुल पॅन्ट समीनेरो कोट। बोलो, बोलो। अरे वा। गामेती वाज खंजरियो। मारे नायकेरी केलो खबरियो रा। हाय काई रे लंगल कोई धरियो। मारे नायकेरी केलो खबरियो रा। ए लांबो सरळो वेतो तो नायक। वाह भाई वाह। शोभती आखीन ऐनक। बोलो, बोलो। ओरो रूप दिसाव सावरियो। मारे नायकेरी केलो खबरियो रा। हाय काई रे लंगल कोई धरियो। मारे नायकेरी केलो खबरियो रा। ओ देवानंद के प्रभु गिरधारी। वाह भाई वाह। बोलो भजन वजाले खंजेरी। बोलो, बोलो। तारे नामे प वाज खंजरियो। मारे नायकेरी केलो खबरियो रा। हाय काई रे लंगल कोई धरियो। मारे नायकेरी केलो खबरियो रा। ओ, करताणी मंडळी, शेवटेर भजने माई स्वर्गवासी वसंतराव नाईकेर उल्लेख किदो। केरे सारू की मारे समाजेरे माई, हो। समाजेन वाटचाल दिकाताणी, हा, हा। समाजेन दिशा दिकाताणी, दिकाताणी, वा, वा, वा। समाजेन बाटी मळाताणी, हा। एक हमारो नाईक चलो। अब वोरे पुटे लार, हा, हा। थोडा थोडा वेग असो दिकारोच हमार संजय भाऊ राठोडेरो। हा, हा। वोरे सामू सुद्धा मारो समाज लक्ष दिय। हा, वा। अन लक्ष तो छ, जेम कोई शंका छेनी। छेनी, छेनी। परंतु हो। अजी एरे आंग वोन पाऊलेती पाऊल बढाव। हा। अतरा केताणी, हा। ये ठिकाणे पर म मारो कार्यक्रम समाप्त वेगो हनू म जाहीर करूचू आणि लगेच आरतीन सुरुवात करूचू। जगवंदे लंबोदर सीधा करो मारो काम, भवानी सीधा करो मारो काम। आदि भवानी मैं जगवंदे लंबोदर सीधा करो मारो काम, भवानी सीधा करो मारो काम। आदि भवानी मैं मांगा हूँ राखो मारी लाज। जनक जननी दुर्गा भवानी गाऊं तारो नाम, याडी गाऊं तारो नाम। वागे परिया बेसन माता हाते मा तरसूळ। जगवंदे लंबोदरा सीधा करो मारो काम, भवानी सीधा करो मारो काम। आदि भवानी मैं मांगा हूँ राखो मारी लाज। तळजापुरेती आई भवानी वागेरी असवारी, याडी वागेरी असवारी। एक भक्ती जोरेरी माता महिषासुरेन मारी। हे जगवंदे लंबोदरा सीधा करो मारो काम, भवानी सीधा करो मारो काम। आदि भवानी मैं मांगा हूँ राखो मारी लाज। सकली भगती गणेश करके गणेवता गे जोर, याडी गणेवता गे जोर। कटीज झेली पतो माता रेगे बूटा चोर। हे जगवंदे लंबोदरा सीधा करो मारो काम, भवानी सीधा करो मारो काम। आदि भवानी मैं मांगा हूँ राखो मारी लाज। नकली भगती मत कोई करजो, सण लो गोरो हमारी, बापू सण लो गोरो हमारी। संसारे मा दुख भोगन नरक भोग्यो सारी रे। हे जगवंदे लंबोदरा सीधा करो मारो काम, भवानी सीधा करो मारो काम। आदि भवानी मैं मांगा हूँ राखो मारी लाज। बाले बाले मा दिवो बळत निज रूप जोत तारी, याडी निज रूप जोत तारी। जो कोई बंदा तोन गावा वोरो गरज सारी। हे जगवंदे लंबोदरा सीधा करो मारो काम, भवानी सीधा करो मारो काम। आदि भवानी मैं मांगा हूँ राखो मारी लाज। हातेरे माई खापर धारी, काळ कापच भारी, याडी काळ कापच भारी। थर थर विघ्न दूजे माता वागेरी अस पाडी काळ कापत भारी। थर थर विगले दूधे माता वाघेरी असवारी। हे जगवंदे लंबोदरा, सीधा करो मारो काम भवानी, सीधा करो मारो काम। आदि भवानी महिमा गाऊं राखो मारी लाज। ऋषी मुनी तोन गावा, योगी ध्यान लगावा, याडी योगी ध्यान लगावा। बाळ दिवानंद हरिगुण गावा, चरणेम शिर झुकावा। हे जगवंदे लंबोदरा, सीधा करो मारो काम भवानी, सीधा करो मारो काम। आदि भवानी महिमा गाऊं राखो मारी लाज। ऋषी मुनी तोन गावा, योगी ध्यान लगावा, माता योगी ध्यान लगावा। भोळो तारो बाळ प्रेमेर गुण गावा, चरणेम शिर झुकावा। हे जगवंदे लंबोदरा, सीधा करो मारो काम भवानी, सीधा करो मारो काम। आदि भवानी महिमा गाऊं राखो मारी लाज। सेवालाल महाराज की जय। जगदंबे मातो की जय। बामण लोल महाराज की जय। मंडळी, अल्पशे बुद्धीती म तमारे समोर जुने आणि नवे भजनेर कॅसेट हमारो दिनेश भाऊ जाधव पुसद ये ठिकाणे पर मन कॅसेट करेर संधी दिने आणि वोनूर वडीती सुद्धा मन संधी मळी, येरबद्दल म वोनूर सुद्धा आभार व्यक्त करूचू। आणि म केन चुकगो की कायमी शब्द मार गुरूर आणि निकामी शब्द मार। कायमी शब्द पदरेर माई लियो आणि निकामी शब्द